काही कारणेती, काही समाजेर परिस्थितीती आज जसो समाज जो एक जाग जमेलो छ, वसे प्रमाणे मै रामराव बापून वो ये जो सोशल मीडिया का ये असो प्रमाणेरो प्रमाण कमी र करतानी आपणे समाजे लोगुशी ये वात पूछी कोनी करतानी बापून ओतरी साथ कोनी मळी। ये साथ समाजेरो ये जे सरकार छ, आज जे जे सरकार, जे जे समाज, जे समाजे सार, जे काही ओंदुरो आरक्षणेरो मुद्दो लेतानी मुन्यांग आरे छ, सेरो पहिलो रामराव बापू आपणे समाजे सार, ई पहिलेती 1976 कंती, 74 कंती, ई आपणे समाजे सार ई प्रश्न मांडतो आय छ। पण आज ई खूप खुशीर वात छ की ये लातूर समाजे कंती, ये लातूरेर गोरमाटी कंती आज आपण ये जो एकतारो प्रतीक वतातानी समाजेरे आयवाळे पिढी सार, समाजेरे आयवाळे आंगेरे भविष्य सार, ये आज एक जाग जमा वेरी छ। केनी तोडको लागेनी, काही काळजी मत करो। आपणे डोकरी डोकरा ये शे झाडी जंगले माई भाटा माईती रे रे न आपणेन आते लोगुस लाय छ। आज भी आपण ये सेवा भायारे नामेती आपणेन बापू केमेलो छ। सेवा भायार गोरमाटी, आईवाळे कंती मांग लीजो बाटी, नंगारारे घोरेम रिजो गोरमाटी। ये गोरमाटीन आज जो ई समाज एक जाग विदो छ, घण खुशीर वात छ। येरे सार, कोई आपणेरे नामे सार, कोई आपणेरे संघटना सार, कोई आपणेरे फोटो सार, ये असो मतभेद न रकाडता, जो ई एकतारो प्रतीक जे लातूर समाजे माईती मळो छ, तमारो जो ई प्रश्न छ, ई एक दन हनोज एके मुठीती जर रिया, तो आपणे सामू केरी आंकी वटायर बी काळजी करेवाळ छेई, केरी आंकी बी उघडेवाळ छेई। सेवा भाया, आज आपण ये लातूरे माई जे शे जम मेले जको मोठे मोठे शे आपण भाषण किदे, संजय राठोड साहेब, आपणेरो तहसीलदार साहेब, बापूराव पवार साहेब, आपणे समाजेर पिढीर आंगेरो भविष्य, जे आपणे छोरी कळकळ व्यक्त किदी, ए कळकळेन देखन आपणेन सेना एकजुटीती आजी ई लातूरच कोनी तो पूरे महाराष्ट्रेर एकता वतातानी आपणेन जो आपणेरे हक्के सार आपणेरो प्रश्न मांडिय, ओर लार हमारो पूरो समाज ओर आंकी मिचन तमारे साथ रिया करतानी संदेश आपणेन सेन देर छ। ई अतरा पुरताज आपणेन थामेरो कोनी। आज देशे माई एके बापेन जर चार बाल